ज़िंदगी मूंखे आहिस्ते आहिस्ते सेखारियो त हर पंहिंजो पंहिंजो न हूंदो आहे। जिन ते मूं दिलि खां एतबार कयो से ई मूंखे वक़्त ते अकेलो छॾे विया। मां हर कंहिं लाइ आसान बणिजंदो रहियुसि ऐं माण्हू मूंखे आदत बणाईंदा रहिया। जॾहिं मूंखे ज़रूरत पई त को बि साण बीहण वारो न हो। राति जी ख़ामोशीअ में मां पाण सां ॻाल्हायां थो ऐं पंहिंजनि ई सवालनि में गुम थी वञां थो। छो हर सचो माण्हू टुटी वञे थो? छो कूड़ो माण्हू हमेशह खटी वञे थो? हाणे मां बदिलजी वियो आहियां। न कंहिं सां वधीक वेझो थींदो आहियां, न कंहिं खां का उमेद रखां थो। छो त मूं ॾिसी वरितो आहे, उमेदूं ई सभ खां वॾो दर्द ॾींदियूं आहिनि। ऐं आख़िर में उहो ई सिखंदो आहे त पाण खांसो को बि पंहिंजो नाहे हूंदो।